मोशां इस्राएलया फुक्क मनूतय्त छथाय् मुंकाः इमित धाल, परमप्रभुं उजं बियादीगु छिमिसं यायेमाःगु ज्या थथे दु। छिपिं मध्ये फुक्क ज्या सःपिं वयाः परमप्रभुं उजं बियादीगु फुक्क चिजत दय्की। नापलायेगु पाल, पवित्र पाल व त्वपुइगु इलां, अंकुसि, सिँपौ, खःगः, थांत व लिधंसात। अले सन्हु व उकिया न्वःत, प्रायश्चितया कृपा आसन व उकी न्ह्यःने यख्खानातःगु पर्दा, टेबिल व उकिया न्वःत, अले उकिया फुक्क ज्वलं व देछायेगु मरि, त्वाःदेवा व उकिया ज्वलं, अले पाल्चाया निंतिं चिकं, गुंगूया वेदी व उकिया न्वःत, अभिषेक याइगु चिकं, नस्वाःगु गुंगू व पवित्र पालयागु लुखाया पर्दा, होमबलिया वेदी व उकी च्वंगु कँय्‌यागु चालिंचा, उकिया न्वःत व फुक्कं ज्वलं, अले कँय्‌यागु ल्हाःतुति सिलेगु बाता व उकियागु लिधंसा। परमप्रभुं मोशायात बियादीगु उजंकथं फुक्क ज्या इस्राएलीतय्‌सं यात। मोशां ज्याया जाँच यात। अले इमिसं परमप्रभुं बियादीगु उजंकथं फुक्क ज्या जूगु खन। अथे जुयाः मोशां इपिं सकसित सुवाः बिल। अले नापलायेगु पालयात सुपाँचं त्वपुल व परमप्रभुयागु महिमां पवित्र पाल जाल। अथे जुयाः परमप्रभुया पर्वत सीनै त्वःताः इपिं स्वन्हु तक न्ह्याः वन। इमिगु निंतिं बाय् च्वनेगु थाय् मालेत परमप्रभुया बाचाया सन्हु थुपिं स्वन्हु तक हे इमिगु न्ह्यः न्ह्यः वन। परमप्रभुं मोशायात धयादिल, कनान देशया चिवा कायेत छुं मनूत छ्व। व देश जिं इस्राएलीतय्‌त बीत्यनागु दु। थःथःपिनि कुलपाखें छम्ह छम्ह नायः छ्व। मोशां इमित कनान देशपाखे चिवा कायेत छ्वःबलय् थथे धाल, थनं वनाः नेगेव धाःगु दक्षिण लागां डाँडाय् च्वंगु देशपाखे थाहां हुँ। अले देश गथे च्वं, अन च्वंपिं मनूत बल्लाः कि बमलाः, यक्व दु कि कम दु धकाः सीकि। जमिन गथे च्वं, लखं लाःगु भिंगु जमिन वा गंगु जमिन, थुकी सिमा दु ला कि मदु, अनं फुक्क फलफुल लित हयेत स्वयादिसँ। 40 न्हु लिपा व देशया चिवा काये धुंकाः इपिं लिहां वल। इपिं पारानया मरुभूमिइ दुगु कादेशय् मोशा, हारून, इस्राएलया फुक्क खलःयाथाय् लिहां वल। अले इमिसं थःपिन्सं खंगु फुक्क खँ इमित व फुक्क खलःयात कन। अले थःपिन्सं ज्वनावःगु व देशया फलफुल नं क्यन। इमिसं मोशायात कन, छिं जिमित छ्वयादीगु देशय् जिपिं वना। धात्थें हे अन दुरु व कस्तिबाः वयाच्वंगु जुयाच्वन। अले अनयागु फलफुल थ्व हे खः। अनंलि कालेबं मोशाया न्ह्यःने मनूतय्‌गु म्हुतुप्वाः तिकाः थथे धाल, झीसं धात्थें थाहां वनाः व देशय् अधिकार यायेमाः। धात्थें झीसं इमित त्याके फइ। तर व नाप च्वय् थाहां वंपिं मनूतय्‌सं धाल, झीसं उपिं मनूतय्‌त हमला याये फइ मखु, इपिं झीपिं स्वयाः बल्लाः। अले इमिसं झीसं चिवा काः वनागु देशया बारे इस्राएलीतय्‌त बांमलाःगु खँ कनाः थथे धाल, झीसं चिवा काः वनागु व देशं ला थः हे मनूतय्‌त घुर्का छ्वइगु। अले अन च्वंपिं मनूत तसकं ततःधिकःपिं जुयाः ग्यानापुसे च्वं। उखुन्हु चच्छि फुक्क खलः चिल्लाय् दनाः ह्वाँय् ह्वाँय् ख्वल। सकलें इस्राएलीतय्सं मोशा व हारूनया विरोधय् कचकचयात। फुक्क खलकं इमित धाल, "जिपिं मिश्रय् वा थ्व मरुभूमिइ हे स्यूगु जूसा बांलाःगु। परमप्रभुं छाय् झीत तरवारं स्याके बीत थ्व थासय् हयादीगु? झी मस्त व मिसातय्त लुटया सामान थें लाका यंकी। आः झीपिं मिश्र देशय् हे लिहां वनेगु बांलाइ मखु ला?" अले इमिसं थवंथवय् थुकथं खँ ल्हात, "सुं छम्हय्सित नायः ल्ययाः झीपिं मिश्रय् लिहां वनेनु।" अनंलि मोशा व हारून इस्राएलया फुक्क खलःया न्ह्यःने क्वफासां पुल। अय्नं थ्व न्यनाः फुक्क खलः इमित ल्वहँतं कय्की धकाः हाला हल। अबलय् हे परमप्रभुया महिमा पवित्र पालय् फुक्क इस्राएलीतय्थाय् खने दत। परमप्रभुं मोशायात धयादिल, "थुमिसं जितः गुबलय् तक हेला यानाच्वनी? जिं थुमिगु न्ह्यःने उलिमछि अजू चायापुगु ज्या याये धुन। अय्नं थुमिसं जितः गुबलय् तक विश्वास याइ मखु। जिं इमित महामारीं स्यानाबी। अय्नं जिं छंगुपाखें इपिं स्वयाः तःधंगु व बल्लाःगु जाति दय्के।" मोशां परमप्रभुयात धाल, "थ्व खँ मिश्रीतय्सं न्यनी, छाय्धाःसा छिं हे थःगु शक्तिं थुमित मिश्रीतय् थासं पित हयादीगु खः। छिं छम्ह हे म्वाका मतसे थुपिं फुक्क मनूतय्त स्यानादिल धाःसा छिगु खँ न्यनातःपिं जातितय्सं थथे धकाः खँ ल्हाइ, 'परमप्रभुं थ्व मनूतय्त थःम्हं बी धकाः पाफयातःगु देशय् हये मफुत। अथे जुयाः वय्कलं इमित मरुभूमिइ हे स्यानादिल।' बिन्ति याये, छिगु तःधंगु दयाकथं थुमिसं मिश्र देश त्वःता वःबलय् निसें आः तक क्षमा याना वयाच्वनादी थें थुपिं मनूतय्गु पाप क्षमा यानादिसँ।" परमप्रभुं धयादिल, "छं धाःकथं जिं थुमित क्षमा बिया।" अय्नं धात्थें जि म्वाःम्ह खः, अले परमप्रभुया महिमा फुक्क पृथ्वीइ जाः थें मिश्र देशय् व मरुभूमिइ जिगु महिमा व अजू चायापुगु ज्या खनाः नं जिगु उजं मानय् मयाःपिं, अले 10 क्वः तक जिगु मन स्वःपिं थुपिं इस्राएलीतय्सं जिं थुमि पुर्खायात बी धकाः पाफयाः बचं बियागु देश स्वये खनी मखु। जितः हेला याइपिं सुनानं व देश गुबलें खनी मखु। परमप्रभु तं चायादिल। अले परमप्रभुया मिखाय् मभिंगु ज्या याःगु पुस्ताया फुक्क मनूत सिना मवंतले 40 दँ तक वय्कलं इमित मरुभूमिइ उखें थुखें जुइकातल।